कोनो नइ देखत का? अरे कोई नहीं, वो लइका मन वो पार हे। ले धरा। ए दीदी। काय मंगलू? सोना चांदी रुपया सबो ल जोर दे बहिनी। हव गा। बढ़िया करे दीदी। अब एला काबर रो रो हस बहिनी? ये हुलती होती। ये हुले ता, तब तो तोर काम में ही बहिनी। दीदी, सोना चांदी रुपया पैसा के चोरी के नाम काकर लगाबे दीदी? मंगलू, हाँ? तोर भाटो ही मोला पूछिस रे। मोर भाई बहिनी हे ते मन ला दे दे कहिके बताहूँ रे। रख। ए भैया। ओए। एकर बनही का त हमरे ला खपत हे का? हमरे तन खपलत हे का? ए दीदी, अइसन करबे तोर बनो कि नी बने दीदी। एला चोरी के नाम लगा दे लइका मन के, अउ लइका मन ला घर से बाहर निकाल दे दीदी। मंगलू। तब तोरे घर में राज चलही दीदी। ते सही बात ला कहत हस रे। एक दिन तोर भाटो ला केहेंव वो। अई का कहत मैं? मोला ले जाना बाबू की भैया कहिके। त मोला कहाँ जाबे पार्वती कहाय वो? अई, अई, मया करती तो संगे संग लेगती दीदी। तोला घुमाई ला के ते कमा कमा के मार जाने। सही बात ला कहे बहिनी। ले जात हन दीदी। जात हो, खुशी रह बहिनी, खुशी रहो। ले जात हो दीदी। अई सुना सत्या। अई काय? जाय बर जात हस बहिनी। फिर मोर गई आ जाय, मत छोड़बे ना। अई ते साइकिल के रखा के दिलाऊं भैया। पक्का रहिबे ना। अभी वो। आओ दीदी। ई बोल जल्दी आ। आ, कहाँ होता? ये होता रास्ता नो हे, इतना जल्दी आ। दे झोरा ल, दे झोरा ला। अई झोरा मैं मांगे हंव, मैं नइ देंव गा। तान के तो दे डारबे। मैं तोला केहे ल केहेंव ना। हाँ। ता केहे ल केहेंव ते दे मोर तन झोरा ला। ले देखे, तब्बे के हमर का बिहनिया घर ले निकले रही, मुंधियार कन आथे, मुंधियार कन काबर? ये घर में मोला गोबरहिन बनाए, गोबरहिन। हाँ, फेर मोरो नाम पार्वती हे वो, पार्वती। ये घर में तो यहाँ ले ले रे, ये घर ले ना निकालो, तो महूँ असल बाप के बेटी पार्वती नो हवँव। हाँ, श्रीमान बंटी मरकाम की ओर से हमें 200 रुपए का सादर सम्मान मिला है। हमारी पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। भैया। हाँ ममता। ए भैया। हाँ? आज अइसे कोन से दिन हरे भैया? ममता। हाँ भैया। आज अइसे कोन सा दिन हरे बहिनी? हट भैया। हाँ? ते तो बिल्कुल भुलक्कड़ू छस का। ले बता। आज तो रक्षाबंधन के दिन हरे भैया। ममता। हाँ भैया। सही बात ला केहेस बहिनी। हाँ। आज के दिन ला ना भाई भुला सकथे, लेकिन बहन कभू नहीं भुलाय ममता। भैया, भैया, भैया। हाँ। आज के दिन ना सब झन बहिनी मन हा अपन के भाई ला राखी बांधथे ना भैया। हाँ, ममता। वइसने ढंग के महूँ हा तोला राखी बांधहूँ भैया। ममता। हाँ। ले बांध दे। हब्बक ले का। हाँ। भैया, भैया। हाँ। अउ धोखा से राखी के धागा टूट जाही ना भैया, त ए तोर बहिनी ला कभू दिल से मत तोड़बे ना भैया। ममता। हाँ भैया। ए राखी ना, हाँ। मोर से कभी अलग होन नहीं देंव बहिनी। हाँ भैया। दिखे बर एक धागा हरे बहिनी। हाँ भैया। लेकिन ना, भाई के कलाई में जब बंध जाय तो एक पवित्र बंधन हे ममता, पवित्र बंधन। वो नीले अंबर वाले, तेरे भी खेल निराले, नीले पीले धागों से रंग जीवन के रंग डाले, जिनकी होती है बहना, वो भाई है किस्मत वाले, जिनकी होती है बहना, वो भाई है किस्मत वाले। बंधन, ये बंधन, बंधन। बंधन, ये बंधन। ओ नीले अंबर वाले, तेरे भी खेल निराले, नीले पीले धागों से जगजीवन के रंग डाले। जिनकी होती है बहना, वो भाई है किस्मत वाले। जिनकी होती है बहना, वो भाई है किस्मत वाले। बंधन, ये बंधन, बंधन, ये बंधन, बंधन, ये बंधन, बंधन, ये बंधन। भैया। हाँ ममता। ए भैया। हाँ? भैया, भैया। हाँ? मेहा तोला राखी घलो बांध डरेंव भैया। हाँ ममता। ना? मंदिर ले घलक आ गेन, राखी घलो बांध डरेंव भैया। अउ माँ के बिना घर ह कइसे एकदम सुन्ना सुन्ना लगत हे भैया। ममता। हाँ भैया। माँ ना, हाँ? रास्ता देखत होही ममता। भैया, हाँ? माँ के बिना एकदम सुन्ना लगत हे। चल ना माँ ला चिल्ला भैया। चल ममता। माँ। ए माँ। ए माँ। भैया, भैया, भैया। हाँ। एती ओती ला काबर देखत हस? ममता। हाँ। माँ कहाँ हे ममता? माँ हा तो वो दे आवत हे, देखत हस? हाँ। भैया, माँ, ए माँ, माँ, माँ। माँ, माँ। हम तो मंदिर ले आगे। मंदिर ले आगे, माँ। कते हे तोर महतारी रे? अरे तोर तो महतारी मर के माटी हो गे तोर। माँ, ए माँ, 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 अइसे का होगे माँ? ते में अतिक नाराज हस माँ? माँ, ते तो जानत हस माँ, हम तो मंदिर ले अभी आथन माँ। हाँ माँ। बात रे? हाँ माँ। तुमन मंदिर पूजा करे बर जाथो, धुन गली गली म मांस बेचे बर जाथो। अरे ये भौजी। छोड़ माँ। माँ, भैया छोड़ माँ। काय बाबू, काय? अरे लइका मन ला काबर मारत हस कथों? हई? त मैं मारों चाहे पीटों, त तुमन ला का करे बर हे? अच्छा। अरे हम पड़ोसी हरन, गांव के सियान हरन, त कइसे मारत हस ते कुछु नइ बोल सकबो का? ओय, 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 ले देखे, बरतिया। मोर कवैया बोलैया नोज बाबू। त तोर घर के कोई नइ देगा तमाशा से। अच्छा। ते मोरो कोन हस कवैया, हाँ? अरे हम गांव के सियान हरन। हाँ, तोर ला पहिली देख ले बावना, हाँ? वाह। तो टैकी चाल नइ जानत, हाँ? बनन बनन गली गली किंजरत हे, ते बड़ा चाल वाले बने हस, हाँ? बड़ा बेकार आदमी है यार। बात है तोर मुंह में। माँ। का हो गे ये कलयुग मा? कलयुग मा। धरम करम हा छूटत हे। ये अभागिन अभागा ला देख के, ये पपनिन के आँखी फूटत हे। हम का गलती करे हन माँ? हाँ माँ, हमर जइसे का गलती होगे माँ? का गलती करे हन माँ, कहि कथा? हाँ। सच रे, हाँ? मोर घर के सोना चांदी हे, का हे का तोरे? माँ, ते कइसे गोठियाथस माँ? हई? माँ, हम नइ जानन माँ। नइ जाने? हाँ माँ। का रे बिलई, हाँ? नहीं माँ। नहीं, हाँ, कोट डाले आए। अलमारी देखे तो एको ठा सोना चांदी हे नइ रहिसे। त तोर बाप अदर करे का तोर? नहीं माँ। नहीं माँ। मत मारो इस गरीब को, गरीब बेचारा रो देगा। ऊपर वाला देखेगा रे पापी, जड़ से तुम्हें धो दूंगा। माँ, हम कुछु नहीं जानत हन माँ। माँ, हम कसम खा के बोलत हन माँ, चोरी नहीं करे हन माँ। चोरी नहीं करे हस? त का करे हस? चल, चल। भैया। हाँ ममता। आज हमर जनम देवइया माँ ह रतिस भैया, ये दिन हमला देखे बर नहीं पड़तिस मोर भैया। सही बात ल कथस ममता। जनम देते साठ हमला काबर नी मारिस होही भैया। बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ओ ऊपर वाले, ऊपर वाले, ओ ऊपर वाले। अरे देख रे सतीदार, अभागा। तोर तो जनम देवइया महतारी ला, जनम देके धरती में गाड़ देतो। जैसी करनी वैसी भरनी, पाछे क्या पछताएगा? पछताएगा। अरे सर उठा के चलने वाले, एक दिन धोखा खाएगा। माँ, एक बार विश्वास कर माँ, हम चोरी नहीं करे हन माँ। विश्वास? हाँ माँ। अरे तुमन तो विश्वास करे काबिल नहीं है। नहीं माँ। ते बता, बता, बता। नहीं माँ। माँ। ये बता दे, बता दे। भैया, ते जानत होबे ते बता दे मोर भैया। ममता। हाँ भैया। मंदिर ले तो संग राहन मोर बहिनी। हाँ भैया। अउ ते मोला जानत होही कथस। हाँ भैया। माँ, हम कुछु नहीं जानन माँ। नहीं जाने? नहीं माँ। का रे, हाँ? तोर मुंह म आगी लगे, हाँ? रोज दिन मंदिर जाबे, त तोर बाप हे करके। मन मरे ममता मरे, ममता मरे। मर मर गए शरीर। आशा कृष्णा कभू न मरे, कह गए दास। अरे, अरे, अरे! तोर बाप के चाल ल देख रे कुत्ता। लान दे मोला घर में, हाँ? बनिहार बनाए, बनिहार, हाँ? ओकर खटिया रेंगा दे, मुड़ी में राख ना के कोना, ठीक है, हाँ? ये बनाए तो तोर मुंह। माँ। भैया। ये कर ले तुम्हारे निकाल सकते नहीं तो। माँ, हमला मत निकाल माँ, हमर तो सब कुछ ते हवस माँ। माँ, हमला घर ले मत निकाल माँ। हाँ, राम के राखी के तोर बाप हला है दोबला, ओकर मुंह में आँखी लग गया। दुख अइसन कोनो ला झन मिले, हाथी से लेके चांटी अउ कीरा ला। अरे ये बांझ हा का जाने, ये लोग लइका के दुख पीरा ला। तुमन नहीं निकलो ना? चले, ये घर में रह रहा, ये घर में। नहीं माँ, हमला छोड़ के मत जा माँ। नहीं जा? नहीं माँ। हाँ, देख, कहाँ जा रे? नहीं माँ। नहीं माँ। ये मैंने सब रात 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 के खावा। कहाँ गया वो रामचंद्र जो लंका नाश कराया है? कराया है। पुण्य गया पाताली में और पाप दुनिया में छाया है। भैया, ये घर ला छोड़ के कहाँ जाबो भैया? ममता, हाँ भैया। बाबूजी ना सही बात ला कहे रिहिस ममता। हाँ भैया। कि हमर बर माँ नइ लांव, नइ लांव कहिके। ममता, हाँ भैया। हमू ना कोनो जनम में पाप कमा रेहेन मोर बहिनी। भैया। ओकरे भुगतना ला भुगतत हन ममता। हाँ भैया। ममता, हमर तो करमे फूटा हे ममता। किस्मत फूटा, किस्मत फूटा, दुनिया रूठा, दुनिया रूठा, रूठे सभी सहारे। सहारे। पेटी के कारण बने भिखारा, दर दर मारे मारे। ये घर ला छोड़ के कहाँ जाबो मोर भैया? ये घर ला तो छोड़ के जाए ला लागे मोर बहिनी। भैया। चल ममता। ये घर ला कहाँ छोड़ी जाऊं मैं? कैसे करके ये जिंदगी बिताऊं मैं? पाबो कहिके। कहिके माँ मंगवाएन कका। हाँ बेटी। का गलती करेन कका? ओ, अच्छा बात हे बेटा। मया दुलार के जगह में हमन ला मार पीट के निकाल। ममता! अइसे का कर देव बेटा? हाँ बेटा। कका, आज हम कसम खा के कहाथन कका, हम कुछु गलती नहीं करे हन, चोरी के इल्जाम लगा दिस कका। हाँ बेटी। ममता, का होइस बेटा? तुम्हर माँ मन तोला मार के निकाल दिस बेटा। हाँ, कका। कुछ नहीं हो बेटा, चल बेटा, तुमन मोर घर रहू बेटा। कका। हाँ बेटी। ते जानत हस कका, हमर माँ के आदत ला। हाँ बेटी। हमर किस्मत में जइसे कमाए हन, तइसे हमला भुगतन दे कका। ममता, अइसे मत बोल बेटा। हम काकरो बोझ बनना नहीं चाहन कका। अंध कपट मुँह चाकिरी, बातन में लवली। हीरा बरोबर मिलना तोरे, भीतर मारे। ममता। हाँ कका। अगर तुमन दोनों भाई बहिनी मोर घर नी जाहू बेटा, ते ओ घर में महू नी जाहूँ बेटी। कका। हाँ बेटा। अइसन काबर हठ करथस कका? देखत हस हमर माँ हमर बर एकदम रिसा गे हे कका। हाँ बेटा। तुंहर यहाँ देखही मार पीट के फेर निकाल दिही, मत लेग कका। ममता, तोर माँ रिसा हे त रिसा हे बेटी, ये दुनिया के दाई दीदी मन सब रिसा गे बेटी। ममता चल बेटा। दुनिया रिसा गे ओ बेटी, तोर बर दुनिया रिसा गे ओ। तोर बर दुनिया रिसा गे ओ बेटी, तोर बर दुनिया रिसा गे ना। तोर बर दुनिया रिसा गे ओ बेटी, तोर बर दुनिया रिसा गे ना। मया के बात, मया नइ जाने ओ, आँखी के दही अजो। मया के बात, मया नइ जाने ओ, आँखी के दही अजो। भूखे पियासे मत हावो बेटी, भूखे पियासे मत हावो बेटी, जीवन के दही अजो। दुनिया रिसा गे ओ बेटी, तोर बर दुनिया रिसा गे ना। तोर बर दुनिया रिसा गे ओ बेटी, तोर बर दुनिया रिसा गे ना। अरे चलो गा, का करबे संगवारी हो। अरे महूँ महीना डेढ़ महीने बर यात्रा निकले रहेंव यार, लेकिन मैं तो आज बीसे दिन में घर वापिस आ गेंव। का करबे संगवारी हो, वही मोर लइका मन के मया दुलार के नाम लेके आज मोर संगवारी साथी मन ला छोड़ के घर वापिस आ गेंव। का करबे भैया हो, लइका मन के मोला एतिक ज्यादा याद सताइस कि मैं वहाँ पल भर नहीं रुक पाए हूँ। और मैं घर में आके देखता हूँ, मोला घर सुन्ना सुन्ना से लगथे, ना लइका मन के आरो मिले, ना ओकर माँ के आरो मिले। और मैं देखता हूँ तो ये घर के कपाट बेड़ी आज खुला खुला माड़े हे। ये ममता और ये किशन, अरे कहाँ चले लइका मन भाई? ये पार्वती हवस हो, ये पार्वती। देखे वो बहिनी हो, टूरेच मन का बइठे ल भुला गे हो रमशीला। सब्बो खेर बटाटी लुगरा कर दे बहिनी। तोर भांटो आ जाही त मोला गारी देना हे, तेकर में जात हंव वो। नहीं, चाहा घलो बना डरे हस या। आई, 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 बड़ मया वाले हस रमशीला। ले बहिनी, चाहा बना डरे हस, का होइस या? घरे घर के पी डारहूँ, अउ वहू दान पीहूँ वो गपकिन। जा तो बहिनी, चेरपा टाटी लुगरा कर दे, तोर भाटो गारी दे डारही वो। अब्बड़ घलो मया करथस रमशीला गौकिन। जा तो बहिनी, जा तो वो। अरे कहाँ हावस वो? तैं कति ज्ञान के हवा हो कि भैया? अरे मोला आए कम से कम आधा घंटा होय बर जावत हे वो। ये दई, ये दे गोड़ दे बर पानी ले, पाँव परत हों जोड़ी। आ ले खुशी रह। ले ला झोरा ल दई। ये दई मार लदला ले गा रे वो। लगथे रे तोर भाटो मोर बर खोवा, जलेबी, काड़ी मिठाई घलो लाहे रे। आज बने मन भर के खाहूँ, तहूँ खाबे रे। आबे बइठे तहाँ दूहूँ ना, ले आबे। बाबू के भैया, ये दे बइठे बर कुर्सी वो। अउ सब बनेच बने वो? सब बनेच बने बाबू के भैया, बनेच बने वो। लइका मन कहाँ गे घर, मोला सुन्ना सुन्ना डबके लगथे वो। ये दई, लइका मन के बात ला केहे या? हाँ। ये दे या बीच कन बासी ला खा के कोत डहर निकलिस वो। अब बीच बासी ला खा कोत डहर निकले हे। हाँ या। अभेच महूँ कहत रहेंव वो, लइका मन कहाँ चल दे, घर ह मोला सुन्ना सुन्ना लगत हे करके। बाबू के भैया। हाँ। आज सानी में कौआ चारा बांटत रहय वो। सानी में कौआ चारा बांटत रहय? साया। कस वो कौआ चारा बांटथे त का होथे वो? ले देखे, एक ठन कहीं नहीं जाने वो, चटड़हच घलो। अरे मोला ये कौआ के बारे से ना थोड़ा भी जानकारी नहीं हे वो। अइसे ना तो जी। हाँ। सानी में कौआ चारा बांटथे त सगा आथे वो। अइसे का? अरे कहाँ के सगा आ गे वो? तुमन हता हो का? अरे महूँ ल सगा बना लेस वो। चल 15-20 दिन के बाद में आथों महूँ एक सगच के माफी हों। सुनो तो जी। हाँ। मैं हा गोठे गोठ के मारे तुँहर बर चाय नहीं बना हों जी। जा तो एक कप चाय बना देहूँ ना। अरे सुन ना, मोर चाय पिए के आदत नहीं हे पार्वती। हमन तोर सन एकरे दूनों झन गोठियाथन ना, पर कोई मजा नहीं आथे वो। इही सब बात ला माई पीला एक जगह बइठ के गोठियातेन, आनंद आ जातिस पार्वती। सुना तो ममता के बाबू। हाँ। ये घर में मोर रहत ले लइका मन के बिल्कुल चिंता मत करो। पार्वती, वइसे तोर रहत ना मोला कोई बात के चिंता नहीं हे पार्वती। देख तो जी। हाँ। वतिक दूरिहा थक के आ बाबू के भैया, एक कांवरा बोझा ला कर ले रहते, तहन में लइका मन ला बला के ला लेतेंव कहत रहेंव। पार्वती, आज तक मोर आदत नहीं हे वो लइका मन ला छोड़ के खाना खाए के। जब तक मैं लइका मन ला अपन हाथ से खाना नहीं खिलाऊँ ना, अरे मोला खाना खाए अस नहीं लगे पार्वती। तुमन कइसे गोठियाथो वो? एक एक महीना ले तुमन बहिरी में रहे, कइसे टाइप के खाना खाहू कथो? पार्वती, कइसे टाइप के रहेंव, कइसे टाइप के गुजारे हों, ओला मैं जानथों अउ मोर आत्मा जानथे पार्वती। तो ले दाई ले ना वो, एक कौरा खा ले ना। अरे ते अतिक जिद करत हस ना, तो ते एक काम कर, मात्र खाना बस ला निकाल के रखे रह, मैं लइका मन ला तुरंत बला के ले आथों। जाए बर जा तो मैं जल्दी आ जाहूँ ना। अरे मैं बहुत जल्दी आथों, खाना बस निकाल के रखे रह। ले का होइस वो? ले, देखेस रे, ये हरे हमर घर के पति परमेश्वर, हाँ? आए त अतिक जान के सुनत हे एकर तमाशा ला। हाय ममता, हाय किशन, हाँ? मोला तो एक बार बोल दे रहतिस, बने बने रहे ते नहीं रहे पार्वती कहिके। काय एला कहिके चिंता रही, हाँ? एला तो हाय ममता, हाय किशन। अउ डौकी आ जाए चूल्हा में, हाँ? बड़ा मया जाता आथे सैंदहा चेचका बौकी, हाँ? डौकी पुसाई नहीं हे, दोबला एकर खटिया रेंगाथे, हाँ? डौकी कुकुर कौआ खाए का नास ला करवा जा। ममता, अरे ए किशन, कोई के रखे ले थू बेटा? अरे अपन बाबूजी के आवाज ला सुन के आ जाव गा। आ जा बेटा, आ जा किशन, आ जा मेरे लाल। हे भगवान, लइका मन ना मोला यहू गली में दिखे ना यहू गली में दिखे, अउ मैं खोजों ते खोजों, कहाँ खोजों भगवान, अउ मैं कोन ला पूछों? अरे ये टामेन हस गा? अरे सरपंच भैया। हाँ, अरे जयराम भैया, जयराम गा। जयराम भैया, जयराम, कब आए गा? हाँ, अरे बैठ ले भैया, चाय पीबो। आज चाहत हों मोर भाई, ते आ बैठ ले, चाय पी ले कथस, पर मोर करा अभी बैठे बर अउ चाय पिए बर समय नहीं हे मोर भाई। मैं शाम के आत हों, खाना खा के जाहूँ मोर भैया। ले चल, ठीक हे भैया। हाँ, पर ये बता, हमर यहाँ लइका मन ला कोई जगह खोर गलिया काकरो घर में देखेस का गा? अरे, तुँहर घर लइका मन के बात करे ना भैया। हाँ मोर भाई। तुँहर घर भौजी हे ना? हाँ। गली खोर में कुदा कुदा के बड़ मारत रहिस भैया। तोर भौजी लइका मन ला कुदा कुदा के मारत रहे? हाँ भैया। अरे ते कइसे बात करथस भाई? अरे सोच विचार के बोले कर भाई रे, कुछ के कुछ बोल लेथस भैया। अरे कुछ के कुछ नहीं बोलत हों भैया, जेला देखे हों ना वही ले बोलत हों। सुनत हस मोर भाई, तोर भौजी लइका मन से अतिक ज्यादा प्रेम करथे कि मैं बता नहीं सकों मोर भाई। अब घर अंदर के बात ला हम का जानबो भैया? हाँ। वो कथे ना भैया, ऊपर में राम राम, तरी में कसाई, चीख ले रे मनी राम सक्कर मिठाई। अइसे सब बात हवे भैया। त कस मोर भाई, जब ते लइका मन ला मारत देखेस, त कुछु नहीं बोल सकेस गा? बोलेन भैया, हम सियान के नाते बोलेन। हाँ। मगर तोहर का भौजी तो हमर 1 रुपया के इज्जत नहीं रखिस जी। हाँ मोर भाई। हमी ला कुछ के कुछ बोल दिस। कैसे जी हेमलाल? हाँ मोर भैया, जबकि तहूँ गांव के सियान होथस, एक सियान के नाते से समझाय होबे, तब वो तोला कुछ के कुछ बोल दिस गा। हाँ भैया। और मैं जब पूछेंव ना मोर भैया, लइका मन कहाँ हे करके, लइका मन ला खाना खा के खेले बर गे हे कहि दिस भैया। पर ते लइका मन ला कोई डहर जात देखेस मोर भाई? हाँ भैया। कते तरफ जात तुम्हर कसार बाड़ी हे ने? हाँ। वही तरफ जात रहिन भैया लइका मन। जाके देखथों मोर भाई, अगर मोला लइका मन मिल जाय तो बहुत ज्यादा अच्छा रहिसे भैया। तैं तो जानत हस मोर भाई रे, मोर वही दोनों लइका मोर आँखी के तारा ए, कलेजा के टुकड़ा ए भैया। हाँ भैया। लइका मन के बिना मैं पल भर नहीं रह सकों मोर भाई। हाँ भाई। ममता, किशन, अगर कोई के रहो बेटा, अरे अपन बाबूजी के आवाज ला सुन के आ जाव गा। आ जा बेटा, आ जा किशन, आ जा मेरे लाल। मोर ममता ला रस्ता बता दे भौंरा, तोर जीवरा ह पार होई जा। मोर ममता ला रस्ता बता दे रे भौंरा, तोर जीवरा ह पार होई जा। पहाड़ी के तीर महुआरी भाटा रे, पहाड़ी के तीर महुआरी भाटा रे, चुन चुन करे तीर मा आव, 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 मोर जीवरा ह पार होई जा। मोर ममता ला रस्ता बता दे रे भौंरा, मोर जीवरा ह पार होई जा। मोर ममता ला रस्ता बता दे रे भौंरा, तोर जीवरा ह पार होई जा, तोर जीवरा ह पार होई जा, तोर जीवरा ह पार होई जा। हे भगवान, मैं लइका मन ला खोजों ते खोजों, कहाँ खोजों परमात्मा, और मैं कोन ला पूछों? और ये सइहा में बइठे हे, ये ह दिलीप अस दिखथे, और ये काबर चुपचाप मुरझाए बइठे हे भगवान? दिलीप, अरे ये दिलीप। भैया। दिलीप। भैया। दिलीप। अरे, तोला का हो गे मोर भाई? अरे, तैं मोला देख के काबर रोवत हस गा? तोला कोन का बोल दिस, तोला कोन का कहि दिस मोर भाई? भैया। हाँ। मैं काला बताऊं भैया, ममता बेटी ला, किशन बेटा ला भौजी मार के निकाल दिस भैया। तोर भौजी मार के निकाल दिस? हाँ भैया। दिलीप राम, जब लइका मन ला तोर भौजी मार के निकालिस तो तैं का बुता करत रहे भैया? भैया, मैं खेत तरफ गे रहेंव भैया। हाँ। खेत ले जब वापस आत रहेंव, त लइका मन भीख मांगत रहय भैया। हाँ मोर भाई, लेकिन मोर लइका मन तो हे ना भैया। हाँ भैया। दिलीप राम, चल मोला लइका मन से मिला दे भैया। लइका मन ला देखे बर आज ये मोर दोनों नैना तरसत हे भैया। हाँ भैया। चल मोर भाई, चल। ममता, किशन। किशन, आ जा बेटा, आ जा, तोर बाबूजी बलात हे किशन। अरे आ जा बेटा। मेरे दोस्त, लौट के आजा। आ जा किशन। बिन तेरे जिंदगी आ जा मेरे लाल। अधूरी है। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा। वाह रे मोर लइका हो, आज मोला कोन सी स्थिति में देखे बर मिलत हे बेटा? अइसे कोन से गलती कर परे लइका हो, ताकि तोर माँ तुमला घर से मारपीट के निकाल दिस ममता? बाबूजी। हाँ बेटी। ते घर से जइसे निकलेस बाबूजी, हमर माँ ला अचानक का होइस का नइ होय बाबूजी, पइसा के चोरी के इल्जाम ला भैया मोर ऊपर लगा दिस अउ मारपीट के घर ले बहिर निकाल दिस बाबूजी। अरे दुष्टिन, आज गंगा की तरह पवित्र लइका मन के ऊपर आज चोरी के इल्जाम लगा के लइका मन ला घर से मारपीट के निकाल देस। का होइस ममता? तुम मोर साथ में चलो बेटा, चोरी कोन करे तेकर खोज ल मैं बराबर कर लेहूं रे मोर लइका। बाबूजी। हाँ बेटी। ते घर जाए बर बोलथस, ओ घर हमर रिहिस बाबूजी, लेकिन आज वो घर हमर लिए बिल्कुल बेकार हे बाबूजी। नहीं ममता, वो घर तुहर बेटा, अउ वो घर तुहरे रही रे मोर लइका, वो दुष्टिन के घर नो हे बेटी। सही बात ला बोलथस बाबूजी, लेकिन जाए बर जाबो त मरे माँ के मांस खाबो। ममता! अरे वो का तुहर मरे माँ के मांस खवाही? तुम मोर साथ में चलो बेटा, अगर मैं ओकरे मरे माँ के मांस नहीं खवाए ना, अरे मोरो नाम बेदराम मंडावी नहीं बेटी। वाह बाबूजी वाह, तोर मया ला तो देख के हमन चल देबो, लेकिन हम तो सोचे रहेन कि मौसी महतारी के संग में तहू ला मौसा बाप बन गे हे। ममता, ये तोर मरे हुए बाप ला अउ दोबारा मत मार रे मोर लइका। तोर बाप अइसने कब के मर के जियत हे बेटे, तोर बाप जीवन भर नहीं बदल सके ममता। सही बात ला बोलत हस बाबूजी, तोला हमर प्रति मया हवे, प्रेम हवे, तब तो तेहा खोजत आए हस बाबूजी। हाँ बेटा। हमन जाए बर तैयार हवन बाबूजी। चलो रे मोर लइका हो। दिलीप। हाँ भैया। काम कर, ये लइका मन ला तोर साथ में तोर घर ले। जब लइका मन के जरूरत पड़ही ना, हाँ। लइका मन ला धर के ला दिलीप करके बोलहूँ, ते जरूर धर के लाबे मोर भैया। हाँ भैया। अउ मैं वो दुष्टिन ला पूछथंव कि वास्तविकन में सही बात ला बताथे या नहीं बताए, फिर पता चल जाही। हाँ भैया। ममता किसान। हाँ चाचा। चल बेटा। हाँ गा। अरे कहाँ वो? ये पार्वती, अरे हवस वो? अरे कहाँ वो? अरे हवस वो? तई कति जान के आगे बाबू की भैया? अरे मोला आए कम से कम 5-10 मिनट होए बर जावत हे वो। अउ एक के जान दिख का लइका मन वो? पार्वती, मोला लइका मन कोई जगह खोर गली में दिखबे नहीं करिस वो। तुमन कइसे गोठियाथो जी? तुमन ह तो मोला कहि के गे रहे, घर में रहे रा पार्वती, मैं लइका मन ला धर के आथों कहिके। पार्वती, अगर लइका मन ना कोई जगह खोर गली में खेलत रहतिस या काकरो घर में रहतिस, तो मोला देख के या मोर आवाज ला सुन के लइका मन दौड़ के आ जातिस पार्वती। बाबू भैया। हाँ। ये लइका मन कहाँ चल दे कसम हो? अरे कहाँ गे होही तेला मैं का जानहूँ वो, कहाँचो गे होही ना, तोला जरूर बता के गे होही पार्वती। बाबू की भैया, तुमन ला मोर ऊपर भरोसा नहीं हे का वो? पार्वती, अगर मोला तोर ऊपर भरोसा नहीं रहतिस वो, तो आज मोर इतना बड़े जायदाद ला तोर भरोसा छोड़ के मैं हा नहीं जातेंव पार्वती। मैं तो जानत रहतेंव त मोला आते जान बता देते बाबू की भैया। पार्वती, ते जानत होबे वो। मैं नहीं जानों बाबू की भैया। ते कुछ तो भी बात ला जानत होबे। बाबू की भैया, मैं तो जानत रहतेंव त मोला आते जान बता देते। अरे ते काला नहीं जानबे रे दुश्मन, सारी बात ला जानत हस। अउ कथस कि नहीं जानों, नहीं जानों करके। आज ते मोर ये मान मर्यादा ला नाश करके रख देस। अउ कथस कि नहीं जानों करके। अगर तोर जैसे आज हमर भारत देश में नारी होगे ना, अरे ये देश ला बर्बाद करके रख दिही। अउ कथस कि नहीं जानों करके। अरे ते नहीं जानबे तो कोन जानही रे दुश्मन? सारी बात ला जानत हस अउ कथस। अरे अंदर आ। मारा मारबे, अरे पागल औरत, सर मारा चाहिए। नाक ला करा मारे बैठे यार। सियान घर के बाई होथस, खोर में निकल के चिल्लात हस, अच्छा लगत हे तोला? हाँ, हमर का सरपंच के नाक में चूना लग जाए, चूना। अरे चूना तो लगा देस रे बेशरम। बड़ा मारे। अरे ये दे। ओए। पकड़ के ला रो रे। अरे पकड़ के ला बोला। हाय। त तोला कान धात का बरा के, हाँ। 1 + 1.2, रेडर आउट। वहा दे, तोर भांटो बलात हे, जा। गुरगुरहा भौंक के। अरे आ ना वो। नहीं आ, मैं तोर घर में नहीं आऊँ। अरे आ कहेंव ना। अही कहा था बे, मारे ल बैठे हस मरखंडा। अरे त ते नहीं आ त कहाँ जाबे रे पागल? लाभी टच होके अपन भाई बजही। हे! जैसन के जोगनी तैसन के भोग लगाथे, ते नहीं देखस? अरे वो सही बात ला बोलत हे, नहीं आ त कहाँ जाबे वो? कहाँ जाबन वो? इहाँ त हमर बड़े दाई रथे वो। कोन रथे? हमर बड़े दाई रथे वो। अरे मोला मोला पता च नइ रहिस भइया हो, इहाँ एकर बड़े दाई रथे करके यार, तभेच महूँ सोचत रहेंव संगवारी हो। अरे ये पसलिग्गा मुँहजोरी कइसे करत हे करके। काबर एकर बड़े दाई बड़े भाई मन के ताकत मिलत हे ना, लेकिन ओमन मोर कुछ नइ बिगाड़े, उकर घर में जाके पीछे। हाँ, ले देखे वो बड़े दाई, हाँ? तोर दमांद मोला गरू गाय असन मारत हे, तुमन कहीं का बड़े दाई, मैं तुम्हर घर जांव नहीं वो। अरे, अरे वो, अरे, हमर बड़ी सास घला आघूच में बइसे खाथे यार। अरे भेज दे उनका, ये बड़ी सास। मैं नइ जांव बड़े दाई, तुमन कहीं का वो। अरे अइसन मत करो महतारी हो, सबो घर हे दाई झगड़ा लड़ाई होय लगथे, मिले लगथे, अउ छोटे छोटे बात बर तुंहर टुरी तुमन रख लेहू, त हमर घर डहन के का नतीजा होही महतारी? मैं नइ जांव। अरे ये दिलीप। ओए। अरे हमर सास मन ला पूछ तो, भेजही त नइ भेजही रे? भेज दे न वो मामी। मैं नइ जांव बड़े दाई, ते कतरो कबे तहूँ नइ जांव तोर घर ले वो। अरे का कथे जी? कहीं नइ कहे, मुस मुस हाँसथे। अरे भेज देव ना गा, एक तो धान लुवे के बाँचे दाई, दू चार दिन के बाद फेर भेज दूहूँ, फेर भेज देव। अरे भेजे के बिचारे नइ हे का यार? अरे बढ़िया हे, बढ़िया हे, बढ़िया हे वो बड़ी सास। बने सिखास महतारी तोर टुरी ल वो। अच्छा नाम कमाथे दाई तुंहर मन के, बढ़िया लगत होही ना। एक घर से दूसरा घर होगे, अब ये दूसरा घर से तीसरा घर होय बर जाही। अगर अइसने टाइप के हर माँ अपन बेटी ला सिखा के भेजे ससुराल, तो हमर गांव अउ हमर देश के का हाल रही महतारी हो। मोर से 10 उंगरी के बिनती हे दाई हो, कोई भी महतारी अपन बेटी ला अइसन टाइप के कभी मत सिखाना। अपन बेटी ला माया दुलार संस्कार वाले सिखा के भेजो, ताकि ससुरार जाके माँ बाप के नाम कमा सके। लेकिन इस टाइप के डाइन बना के कभी मत भेजना। अरे ये दिलीप। ओए। अरे बने पूछ ना हमर सास ला यार। भेज दे न वो मामी। मैं नइ जांव। मैं मराठी में दो घाव, दोन वेळ तुला सांगलो। देखो सास, तुमन कहाथो, दमांद हमर टुरी छोड़ के जाही करके, जाय के ला जाबो, लेकिन जब तक हमन क्षेत्रीय मीटिंग नइ करवाबो ना, तब तक ये गांव ले टरन नहीं। हाँ, अगर क्षेत्रीय मीटिंग में तुंहर घर गलत निकल गे नहीं मामी, ये क्षेत्र भर के मन हा तुंहर घला एके घर के छोड़ही। एके घर के भात छोड़ही। अब सोच ले रे भाई, समाज में रहना हे या तुंहर टुरी से रहना, निराकरण तुंहर हाथ में हे। कसो बड़े दाई, हाँ? जा बेटी, जा बेटी, कहिके कहाथस, त तोर घर में एक लोटा पानी के आसरा नइ हे, हाँ? हाँ, पर घर बेच दे, बने बने खाती तोर बेटी त बलाते दौड़त ना वो। गरू होगे बेटी मन हा। ए भइया। हाँ दिलीप। भौजी हा मामी के बात ला नी मानत हे। हाँ। ना तोरो बात ला नी मानत हे। अरे मानत तो नहीं हे रे। ना मोरो बात ला नी मानत हे। अरे ये दिलीप। ओए। अरे तैं काकर बात ला मानही रे? ए हा, ए बल्लू के बात ला मानही। अरे ये दिलीप। ओए। अरे ये बल्लू ला तो देख के यार, अरे अच्छा अच्छा के हवा पानी बंद हो जाथे रे। हाव। अरे आबे त नी आस वो। अरे आबे त नी आस। अइसे काबर मारथस त, हाँ? देखत हस ना ये बल्लू ला, ये बल्लू भले दिखे में टेड़गा हे, लेकिन अच्छा अच्छा सोझाक रखथे। अगर कोई ये बल्लू वो जगह में चल दिस, बिना दबाए वापस नी जाए। दबाए के नाम से इतना माहिर हे बल्लू, पूछ मत। अउ दबाई के नाम से टेड़गा हो हे। आबे त नी आस वो। ओला फेंक ले लेता है, होने में आओ नहीं। एला? हाँ, ओला फेंक ले ले। चल ले, फेंक दे, चला। ले चल। अरे चला जल्दी आ। बल्लू ल बाजू कर दिस। ले वो बड़े दाई, जा त बड़े दाई का कही तोर मया म तोर घर में आए, त तोरो बा बेटी ह गरू होगे ना, वो ले गोला दे पाँव पर के जहूँ दाई। ले चल। का भौजी, नान नान मारथे तेकर बर रिसा जथस वो। ले चल, चल, मोर रहत ले नी मारे अब। ए बाबू! का होगे भौजी? ए तुंहर भैया मोला मारिस हे बाबू। या! कोन जगह ला मारिस भैया, कोन जगह ला मारिस भैया? दिखा के अंगरी बता देना वो। भीतरी खोली में झंडू बाम फट फट ले लगा लेना वो। जरे बाबू, नून डार तो बाबू। तभे तो खर होही भौजी। हाँ। ले चल अब नी मारे मोर रहत ले। अरे आना वो, अउ रहा भला कि दुए थपड़ा मारे हंव, सट ले खोर डहर निकल के बड़बड़ बड़बड़ करथस, त तोला अच्छा लगथे वो? हव ना, देखही ते मन का कही, सरपंच अपन बाई ला गली में कुदा कुदा के मारत हे कही। बता, अरे पागल, घर में दुई दुआ रबे तो खिबीड़ खाबड़ होय बर लगथे, अउ जब तक खिबीड़ खाबड़ नहीं होवे, त ये घर के विकास कैसे होही रे अंधरी? मोर अब्बड़ मया कर। अरे मैं तोला मया नहीं करते त बलाते वो। अरे जा ना, जाबे त कहते बेटा ना। जा ना वा, धुरिहा धुरिहा म रथस। बता भाई, त कस वो, वास्तविक में लइका मन के बारे से कुछु नहीं जानस वो। भगवान कसम कहा दे बाबू की भैया, मैं नहीं जानों वो। ते जानत होबे पार्वती। नहीं जानों बाबू की भैया। कुछ तो भी बात ला जानत होबे। मैं जानत रहते ते मोला नहीं बता देते का वो? देख बाई, मैं तोला प्रेम से पूछत हूँ। अउ प्यार से पूछत हे। जो भी सच्चाई हे, ओला साफ साफ ते सामने में रख दे, मैं तोला कुछो नहीं करों बाई। मैं कहीं बात ला नहीं जानों बाबू की भैया। ते जानत होबे। नहीं जानों वो। ते कुछ तो भी बात ला जानत होबे। मैं कहीं ला नहीं जानों। अरे ते काला नहीं जान बरे दुश्मन। सारी बात ला जानत हस। अउ कथस के नहीं जानों, नहीं जानों करके। अरे कान खोल के सुन। नारी रिसे एक झन वो, जेन ला सती अनसुईया कहे, वही अपन माया दुलार अउ शक्ति अउ भक्ति में भगवान ब्रह्मा विष्णु महेश सन ला छोटे बालक बनाए के अपन कोरा में सुला के सात धार के गोरस पिलिस। अरे वो भी तो एक झन नारी ना, अउ ते कथस कि नहीं जानों करके। अरे ते नहीं जानबे तो कौन जाने दुश्मन? सॉरी। कसम भगवान के यार। अरे जी तो कथे कि गलत वक्त मार। लेकिन बीच में जाना बेकार है, मरना नहीं है। हाथ गंदाए वाले काम नहीं करो। जब तक नहीं बताबे ना, तब तक इतना मार मार, इतना मार मार हो। अरे मार मार के तो चमड़ी हो। अरे कान खोल के सुन, नारी रिसे एक झन वो, जेन ला केकई कहे। अरे वहू राम के सौतेली माँ हे। राम ला भी भेजिस हे वनवास केवल 14 साल के लिए। काबर? भारत के राज पाए खातिर। अउ ते आज, आज मोर छोटे छोटे लइका मन ला जिंदगी भर के निकाल के रख देस दुश्मन। अउ कथस के नहीं जाना। नहीं जाना दे दे, ते मोला बता दे। ये रे पागल। अरे जेन माँ में ममता नहीं है ना, अरे वो माँ ला तो जीना धिक्कार। अरे माँ तो ओला कथे, 9 महीना ले अपन कोख में पालथे, दुख अउ सुख में साथ देथे, दूसरा के भी लइका ला अपने लइका समझ के पालन पोषण करथे। अरे वो हरे माँ, लेकिन ते तो माँ के नाम से कलंक हे। अउ तोर जैसे कलंक माँ ला चुल्लू भर पानी में डूबे। ए भाई। विदो, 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 विदो। अरे परा करके बोलो ना, कहीं नहीं जाना। मोर से गलती होगे बाप। तोर से गलती होगे? अरे ऐसे का गलती होइस? तुम्हारी यात्रा जात हन कहिके चल दे बाबू के भैया। हाँ। मोर घर में मोर भाई अउ बहिनी आ रहिस। तोर भाई बहिनी आ रहिस। तोर भाई बहिनी आ का करिस वो? ये घर के सोना चांदी पैसा ला मांग के। हाँ। मोर हीरा जैसे ममता के घर के निकाला। बढ़िया करे। आज तो तोर बहिनी के बात ला मान गे अउ मोर छोटे छोटे लइका मन के बात ला नहीं माने। काबर तुमन एक माँ के लइका हो ना, अउ वो मोर लइका मन सौतेली माँ के लइका। अरे ते का जानबे रे बान? लइका के दुख अउ दर्द में बच्चा पैदा करते समय तब जानते कि लइका के दुख अउ दर्द का होथे। पार्वती, माँ ला तो ममता के मूर्ति, ममता के सागर हे। लेकिन ते कैसन माँ हस पार्वती, लइका मन के प्रति जरा भी दुख दर्द नहीं लगिस वो। अरे बाबू। एक औलाद के नाम लेके कते मंदिर अउ कते मस्जिद नहीं पहुंचे। अरे माथा पटक के झोली फैलाथे, पर ओकर गोद में एक बच्चा नहीं डाले ऊपर वाला। आज तोर गोद में दो दो बच्चा डालने के बावजूद भी संतुष्ट नहीं है। अरे तोर जैसे माँ ला तो चुल्लू भर पानी डूब के मर जाना। अउ कान खोल के सुन, जब तक तोर भाई और बहन नहीं ना, तब तक भूल के ये डरोठी के अंदर एक भी कदम नहीं रखना है। अगर कोई एक कदम अंदर डाले, टुकड़ा टुकड़ा काट के गाड़ दूहूँ। अरे ये दिलीप, ओए! एक काम कर रे, ते जा तत्काल एकर भाई एकर बहिनी तुरंत पकड़ के ला। एकर भाई अउ एकर बहिनी ल पकड़ के। अरे हमर घर के बिगाड़ने वाले यार, हाँ। एकर भाई एकर बहिनी। अइसे? अरे वो होथे कोन? ठीक, मैं एकर भाई अउ एकर बहिनी ल पकड़ के लाना। तुरंत पकड़ के ला एकर भाई। हाँ। हाँ। ए भैया, ए भेड़ी वाले कहाँ लागे दे? बाबा जी, उधर बैठ के देखो, यहाँ ना कार्यक्रम चालू है, कार्यक्रम। ते तत्काल जा, तुरंत पकड़ के ला। हाँ। हाँ। कैसा पागल ये यार। पागल वागल हो गए। अरे ए भैया, अरे ते परेशान मत करना भाई। उधर बैठ के देखो ना बाबा जी, कार्यक्रम हो रहा है, नाच हो रहा है, नाचा, नाचा। नाचा हो रहा है, बैठ जा भैया। 15-20 मिनट बैठ जा, उसके बाद भी जो भी। ये हाँ। मजा ले रहा है यार। हटा ना यार। हाँ। डिस्टर्ब कर। हाँ। ये कैसे साले पागल वागल है सब? चीप, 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 ओ भाई, क्या खा रहे हो भाई? ये मार खा रहा है, मार। ऐसे पागल वागल हो गए का यार, यार? तोला समझते नहीं समझे बे? काबर मारे रे? हाँ। काबर मारे ना? गांव वाले भाइयों से निवेदन है, कृपा करके भेड़ी वाले निकालो, नहीं तो फिर कार्यक्रम बंद करेंगे। अरे तो तोर भाई है का? अरे तो तोला का करना है? तोला का लेना देना है यार? ते मोर दिमाग खराब मत कर, दू चार थप्पड़ कोला मार बे। अरे तो तोला का करना है? अरे तो तोला करना का है यार? हाँ? कौन दारू पिए बे? चुप रह। चल। ते मोर दिमाग खराब, कहाँ सियान मन कहे हटाओ यार। बंद करो यार, बंद। कार्यक्रम ला बंद करो। बंद करो यार। अरे तो तोला का करना है यार? बंद करो यार। मालक, मालक, इधर ऊँट भी गयो, भेड़ी भी गयो, मालकिन भी गयो। वाह, चल को मारे हो। कि कहाँ, कहाँ कौन मारा? ओह, साला भाई को मारा। ओ भैया, ओ, बंद कर, बंद करो। अरे बंद। ओ भैया, ओ बंद कर, बंद करो। ये क्या हो रहा हो? क्या है? क्या हो रहा हो? क्या हो रहा है? हाँ, हाँ, हाँ। अरे यहाँ नाचा हो रहा है, नाचा। ये नाचा कैसा हो रहा हो? नाचा कैसा होता है? हाँ। ये पागल वागल तो नहीं है साले? पागल बोलता, तुम लोग पागल हो। अरे तो नाचा हो रहा है कथों, कैसे होता है कथों? ओ तो नाचा कैसा हो रहा हो? जोक्कड़ परी वाले नाचा। क्या मार रहे हो? हाँ? क्या मार रहे हो? अरे अंधरा, जोक्कड़ परी वाले नाचा होत हे। तो तुम लोग यहाँ क्या कर रहे हो? हम लोग यहाँ बाजा बजा रहे हैं। बाजा बजा रहे हो? कहाँ से आए हो? घर से आए हैं। हम तो नहीं बोल रहे भोड़ू से आए करके। हाँ। अरे तुम्हारा देश कौन सा देश है? अरे हम लोग महाराष्ट्र से आए हैं ना। महाराष्ट्र से आए हो? हाँ। यहाँ छत्तीसगढ़ में? हाँ, छत्तीसगढ़ में। तुम्हारा मराठी सुनाओ। मराठी? मराठी सुनाओ। अच्छा, मराठी वाले गाना कथस? हाँ, हाँ, हाँ। नाचहूँ कथस? अरे नहीं सुनेंगे, तुम्हारा मराठी कैसा है। बजा जी। बजा, बजा रे, बजा। मालक, मालक, ओ मालक, ओ मालक। यह क्या मराठी गाना है बे, मार डालेगा। त मरी जहू मराठी गाना में। हो, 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 हो। एक नंबर में वो। त जी। वो जोरदार, जोरदार, जोरदार। हाँ। हाँ, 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 हाँ। ओ भा। हाँ। वो हमारा राजस्थान का गाना आता का जी। अच्छा, अब राजस्थान वाले गाना कथस? हाँ, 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 हाँ। अरे, राजस्थान वाले गाना त हमर से नी जमे। राजस्थान का हमारा गाना नहीं आता। हाँ, नी जमे। अरे, इधर तो छत्तीसगढ़ में चल रहा है भैया। कहाँ चल रहा है? अरे, इधर ओंटे कांटे में चल रहा है। अरे, नी चले छत्तीसगढ़ में राजस्थान के गाना। अबे, भुन्नाटी वाला में। कैसन भुन्नाटी में? सना ना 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 ना। अरे, वो सना ना ना नहीं आता जी। हाँ, नी जमे वैसन वाले हा। ओ भाई सर, हाँ। वो हमारा राजस्थान का गाना नहीं आता बोलता रे। ओ भाया, ओ भाया, बजाना, थोड़ा सा बजाना। अरे नी जमे का थोड़ा। थोड़ा सा बजाना भैया, थोड़ा सा। पैसा, पैसा देंगे भाई, पैसा देंगे भाई। पैसा देगा, पैसा। अरे त पैसा दूहूं त पैसा में थोड़ी बाजही। ओ, हाथ से बाजेगा ना भैया, हाथ से बाजेगा। हाँ। हो, काहे से बजाते वैसा करो। अरे नी जमे ना यार। अरे वो नहीं आता बोलता भाई सर। ओ भैया। हाँ। वो कांकेर बस्तर इधर का गोंडी वाला आता है का, गोंडी वाला? अच्छा, गोंडी वाला। हाँ, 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 हाँ। हाँ, गोंडी वाले भले जम जाही। जमता ना? हाँ। गा भी लेते क्या? नहीं, नहीं, बजा लेते हैं ना। हाँ भैया, हम थोड़ा थोड़ा गा लेते हैं। ओ भाई सर। हाँ। ले सुनाओ तो। वो हम लोग कांकेर बस्तर इधर गया रे। हाँ। वो छोटी सी बुढ़िया गोंडी गीत एक नंबर गाई साली। ओ, छोटी सी बुढ़िया। ओ, कैसा गाया रे? अरे चीरी रे, चीरी रे। अबे! साला चीरी री, चीरी री बोलता है, साला चीरा का डालेगा। अरे वैसा करके नहीं बोला रे, हाँ। वो रे रेला, रे रेला करके बोला। हाँ। ओ भैया। हाँ। बजाना भैया। हाँ, ले चालू करो ना। हो, हो, हो। ये सब क्या है बे? कहीं नहीं दिखे रहा, अंधरा सब बाजा मन माड़े हे। अरे, कैसा बाजा हो जी? कैसा बाजा है? हाँ, हाँ, हाँ। अरे, ढोलक है, हाँ, हाँ। ड्रम है, हाँ। तबला है, हाँ। हारमोनियम है, हाँ। आर्गन है, बेंजो है। तोरा रा रा दिया मारो बे। हाँ। वो चाकर वाला नहीं है रे, चाकर वाला। चाकर वाले? हाँ। कैसन चाकर वाला? अरे वो अगडिंग, रिंग, अगडिंग, अगडिंग। अरे याको बे, याको बे। अरे ओला यट्टोपेट कथे है ना? हाँ, वो देख माड़े। ओ भैया, ये नंद कुसो बालक बजाता का? हाँ, बजाथे ना। ओ बजाना बेटा। साले भड़ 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 भड़। अरे वो बाजा चोसने बाजथे। हाँ, सच बात है क्या? हाँ। वो हम डर गए थे। ओ हाँ, धीरे बजाना बा, धीरे बजाना। ओ डरना नहीं, डरना नहीं। ओ भाई सर, वो बुढ़िया कैसा गाय रे? रे रेला, रे रेला गायो। हो, गोंडी गाय, गोंडी। हो, हो भैया, गाता भैया। हाँ, हल्ले चालू करो ना। रे रेला, रे रेला, रे रेला, रे रेला, रे रेला। रे रेला, रे रेला, रे रेला। ये डाले पेला, ये डाले ढकेला, रे रेला, रे रेला। आई वो, दाई वो। अरे ये! अरे बने सुल साल में गाव यार। अरे हंसा तो गाया जी। अरे दूसरा गाइस उही नी जमत हे। हाँ भैया, हाँ। एक और गाई बुढ़िया एक नंबर। हाँ, हाँ, हाँ। ओहो, ओ भाई सर, हाँ। वो कैसा गाई रे? ना रे, ना रे। हाँ, ना रे, ना रे, ना रे, ना रे, ना रे, ना रे। आई वो तिड़िए थाड़ंगा, फिड़िए थाड़ंग, दैयरा ना चलो। आवर वो। बंद कर बे। दिमाग खराब कर डरेस। यहाँ का तोर नाड़े नाड़े त टिड़िंग टाड़ंग कथस, त हमन कैसे बजाबो? अरे हम जैसा गा रहा वैसा बजाओ ना। वाह, त उल्टा पुल्टा गाथस त। त भाई उल्टा पुल्टा बजाओ बे। हाँ। जमता है जमावनी भगो में महाराष्ट्र। अरे त बने सुल साल में गाबे तब जमही ना। हाँ, ऐसा गाना सुल से गाना पड़ेगा। नरे, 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 नरे। साले मजाक करथो क्या बे? नहीं जमत हे। जम रहा है ना? हाँ, जमत, जमत। हाँ। नरे, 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 नरे। नारे, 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 नारे। अरे, नारे, नारे। अरे, बजाओ ना बे। अरे अंधरा हो, गाना उरक गे अउ तुमन ला सुनाई नहीं देत हे का? हम साले काहे को परेशान? हाँ। रात भर बजा रहे हो। अरे त इहाँ नाचा होथे, नाचा रात भर चलथे। अबे हमारे डेरा में जा रहा है आवाज। गऊ। वाह, अरे तू भैरा है क्या बे? हम रात भर सोए नहीं। हाँ। ऐसा भी ठंड। हाँ। हाँ, हमारा ऊंट किधर, हमारा मेंढी किधर, हमारा बाइक किधर? त बाइक चोरी होत ले कहाँ रहे हो रे अंधरा तुमन ह? यह क्या बजाने का बे? भड़ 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 भड़, वह ढम ढम ढम। भागो बे! प्यार साले ना। मरी जहूर मरेठिया हो। यहू आथे का साले, वो धर तोला। मैं ओदे ल भेजहूँ नहीं तो। ना मारू, ना मारू। मारो मत बाबा जी, मारना मत। ओ डर गयो। ता मारबे डर रही चे। ओ भया। ओ। मारी बाई को सो देखी सो का। तुमन दोनों झन मिल के मोला बकथो का? हमारे बात को समझता नहीं। ओ भया। ओ। मारी बाई को सो देखी सो का, डेरा में ननकू सो हो। ता तुहर बाई ह कब के मर गे हे ता, ओला आज खोजत हो ता। अरे ये दिलीप। ओए। बात ला समझता बाबू रे। मारी बाई को सो देखी सो का, डेरा में ननकू सो हो कथे। अरे यार, अरे तेकर मन के बात ला मजाक उड़ात हस मोर भाई। कैसे गा? जैसे हमन तोर से दोनों भाई संकट में फंसे ना। हाँ। अरे वैसने संकट में यहू मन फंसे। हाँ। हो तो गे चुप ना। इकर मन के ये कहना हे, का हे? इकर मन के डेरा हमर ही गांव के आसपास में कोई जगह है। ओ, सिरई। हाँ? सिरई। सिरई नहीं बा। सिरई है, सिरई। सिरई। हाँ। का कथे रे? सिरई कथे। हाँ। वहां पर ना इकर मन के डेरा है। हाँ। अउ डेरा में एकर जो बाई रिहिस ते ह, 6 महीना के लइका ल सुता के बोरिंग आ रिहिसे पानी। ओ, एरू, एरू, एरू। ता हो गे ना बे फेरू। तो काली ना हमर यहाँ रिहिसे मंडई। हाँ। तो हमर यहाँ के लड़का मन यार, अरे अति के ज्यादा दारू पिए रहिन भाई, हद से ज्यादा रे। हाँ, पियत रहिन हे गा। अरे दिन भर सियान मन परेशान रहिन उकर नाम लेके। तो उही भीतर के कते अंधा मंधा लड़का एकर बाई ला जबरदस्ती धर पकड़ के रख ले। हो, ऐसा हो भाई, ऐसा हो। ऐसा हो। हो, ऐसा हो। हो। हाँ, तो एक काम करना भैया, ये वाले गली दिखत नहीं, गली पकड़ के जाना और ऐसे घूम के आना। इधर से दम लगा, इधर से आए हैं। ए, इधर से आए हो तो इधर से जाओ। अगर तोर बाई के पता नहीं मिलही ना, आके मोला जरूर बताबे। हाँ, हाँ। मैं गांव में रखहूँ मीटिंग। हाँ, हाँ। और पूछताछ करहूँ। हाँ, हाँ। और पूछताछ में भी पता नहीं चलही ना, हाँ। तो हमर यहाँ के दीदी मन ना महिला समूह वाले। हाँ जी। ये मतलब घरों घर ले इंक्वायरी करवाहूँ। हाँ, हाँ। पर तोर बाई ल ना मैं दिला के रहूँ। हाँ, ये बात बता भैया। और ये साला। ए, साला बोलबे त मारी डारहूँ, मैं नहीं बचाहूँ। मोर भांटो मोला आज तक साला नहीं बोले। हो, हो भैया। हाँ। हो, ना बोलूँ, ना बोलूँ। हाँ, मत बोल। ओ भैया। ओ। मारी बाई को सो पता बता ना। हो। तेरे को मेंढी पीला देता बेटा। मेरे को मेंढी पीला मत देना बाबा जी, मेरे को कुकुर पीला देना। हाँ, हाँ, हाँ। उड़ियान में, उड़ियान में पांच पुत्र। उड़ियान में पांच पुत्र। उड़ियान में पांच पुत्र। पांच पुत्र पड़वा का है, पांच पुत्र पड़वा का है, अरे, अरे। पांच पुत्र पड़वा का है, पांच पुत्र पड़वा का है। उड़ियान में, कोठार में। उड़ियान में पांच पुत्र। वाह रे राजस्थानी, तुंहर गोठ हे आनी बानी, तुंहर मारे त मैं हो गेंव परेशानी। चलना चाहिए भैया के सारी अउ सारा ल पकड़ के लाना चाहिए। ए, सगा पारा कोई हवो गा? अरे, हमारा कोनो नहीं हे गा। अरे, हमर घर कोनो नहीं हे गा कथे, ते कोनो नहीं हे कथे, ते कोन होही भाई? ए, सगा पारा कोई हवो गा? ते काले रात चले गयो कि खेत लउहा के देखो तब जानहूँ दई। ओहो, इकर दरवाजा हा बटन वाले काते। दरवाजा तीर में खड़े रहेंव, बटन ला दबाइस, मिही फेंका गे हूँ। अंदर में जाहूँ तब समझ आही का वाले ते। आय, ते हरस समधी महाराज? हव, मैं हरों, मैं हरों, खुशी रह, खुशी रह। आय, का काम लेके आय? मैं एक नंबर काम लेके आय हूँ समधिन, एक नंबर वो। आय, का काम हे तेमे? तोर दीदी के गुड्डू आहे, गुड्डू। आय, दीदी गुड्डू आहे? हव। अउ भांटो के? ये। तोर भांटो के लइका, तोर दीदी के लइका, तोर दीदी के लइका, तोर भांटो के लइका। आय, हम का जानबो दई? ते काला जानबे रे बांगड़ी। डउका लइका रहिते त जानते। ठंग ठेंगरवा परसराम घूमत हे त काला जानबे। अउ काली गुड्डू के छट्ठी हे। आय, आय, छट्ठी तेमे? तोर भांटो कथे मोला जा दिलीप, तोर समधिन ला धर के लाबे, छट्ठी म रांधे लगही, परोसे लगही, खाए लगही, अइसे कि त मैं तोला लेगे बर आय हूँ। आय, आय, बने करे समधी, मैं जाहूँ कहिके तैयारी धन तो तैयार के। त जाबे ना। आय, जाहूँ का तो? अउ छट्ठी म तोर भांटो एक से एक व्यवस्था करे हे। आय, का का करे तेमे? कुकरी खवइया कुकरी, मछली खवइया मछली, अंडा खवइया अंडा, बकरा खवइया बकरा। आय, आय, अति खर्चा करत हे भांटो हा। हव। आय, अब्बड़ दिन में दीदी ल चिन्हेंव तेकर खर्चा ल करत होही। हव, त सुन न समधिन, अति अकन बताएंव तेमे तोला का का ह जमथे ओ? आय, आय, अति कुल बताए तेमे। हाँ। मोला अंडा बड़ा जमथे। अरे, तभे अंडा टाइप के दिखत हस ते हा। त ठंडा में अंडा ल पचो डारथस वो। आय, ये दुनिया ह पचे के लिए कही समधी, तो कोन थोड़ी कही गा? वाह, अंडा ल पेट भर खाबे, ते बहुत अकन अंडा ल खा डारबे। ए बता, ते हा कति अकन अंडा खा डारथस वो? आय, आय, उहू ल बताए लगही। गिन के बताबे, ओकर हिसाब से मैं हा इंतजाम करहूँ। आय, गिना के दे दई। ले गिन, गिन, गिन। गिन डरे। गिन डरे। गिने, गिने। त ए बता समधिन, हमारे भतीजा के छट्ठी में जाओगी तो कितना अंडा खाओगी? मैं 13 अंडा खाऊंगी। हे दादा, मैं एक मुर्गी पाला हूँ और मुर्गी के डेढ़ टेकाया हूँ गोरसी। वो गोरसी में अंडा पारा है सिर्फ 12 और ये समधिन खाने वाला है 13। मैं एक अंडा कहाँ से लाऊं यार? कोई बात नहीं, मैं एक अंडा दुकान से खरीद कर लाऊंगा। घर में है 12, एक मिलाऊंगा, हो जाएगा 13। ये समधिन, आय, का हे? ठीक है, मैं तेरे को 13 अंडा खिलाऊंगा। ऐसे करो, मेरे गाड़ी में बैठो, मैं मार रहा हूँ किक और तुम बैठना ठीक ठीक। ये, ये, ये ले, ये, ये, ये ले, ये, ये, ये ले। हाँ, कहाँ बोचक दिस रे? तो चलाए ला आथे त नइ आय? तोला बइठे ला आथे त नइ आय? मोर मुड़मारी रेंग दिस। हाँ? मोर मुड़मारी रेंग दिस। बने होइस समधिन, बने होइस वो। धन तो तोर मुड़मारी रेंगिस ते रेंगिस, धन तो ये तोर कन्हैया नइ रेंगिस। नइ फेर ते हा रेंगे रहते अइसे। तोला त रंग रंग कथे, लचकिस कथे समधी। अच्छा होगे धन तो घरे कर गिरे ते। ए भइया, ए दे तोर सारी सुरफनखा आगे। अरे आगे गा? हव। आई बाप रे, भांटो। आ ले, खुशी रह नोनी, खुशी रहो। अउ सब बनेच बने वो? सब बने बने भांटो। त एके झन दिखथस। अउ तोर भइया वो? आई, आई भइया के बात ला पूछथस भांटो। हाँ? ओ हा पइसा अइसे ते हा, अउ डाल लाव भौजी, फेर धर के आने। फेर लाने तोर भौजी धर के। अउ लाने का? चल बढ़िया हे, अच्छा करत हे, बढ़िया नाम कमात हे। ई डहन तो घलो कहत रहे गा। ई डहन आहूँ कहत रहिस। कहत तो रहे भाई। अरे त ते वइसन में एक काम कर, तोर दीदी हे भीतरी डहा, जा कहीं बूता करे लगबे, मैं तोर भाई ल पता लगात हूँ। हाँ भाटो। ले ठीक हे, ले जा। अरे ये दिलीप। ओए। अरे मैं तोला बोले रहेंव रे, दोनों भाई बहिनी ल पकड़ के लाबे करके, ते एके झन ला ले आएस रे। भैया, मैं हा ये मोर गाड़ी के हालत ला देखेंव। हाँ। अउ तोर सारी के हालत ला देखेंव। मैं केहेंव माई पीला ल जोर के लाहूँ, ते मोर गाड़ी हो जाही पोच्ची, तेकर ले सबले पहिली ला दे हंव तोर सारी मोट्ठी। अरे ये दिलीप। ओए। अरे तोर गाड़ी के हिसाब से तोर काम ल एक नंबर करेस बाबू रे, पर मैं एला पूछहूँ त काला बताही रे, मैं नइ जानों भाटो, मोर भैया जानत हे कही। हाँ भैया। जब तक एमन ला तीनों झन ला आमने सामने नइ रखबो ना, तब तक एकर बात में कोई समझ नइ आय मोर भाई। ते एक काम कर, ते जा तत्काल एकर भाई ला तुरंत पकड़ के ला। ठीक हे, मैं एकर भाई ल पकड़ के लाना। तुरंत पकड़ के ला एकर भाई। हाँ। लागत हे मतासी मोला, लागत हे मोला मतासी। लागत हे मतासी मोला, लागत हे मोला मतासी। मैं पिलाए सरबत कहिके, संगवारी। मैं पिलाए सरबत कहिके, लागत मतासी मोला, लागत मोला मतासी। लागत मतासी मोला, लागत मोला मतासी। जय पिलाए सरबत कहिके, काला रे संगवारी। जय पिलाए सरबत कहिके, काला रे संगवारी, काला रे संगवारी, काला रे संगवारी। ए भैया, हाँ दिलीप। ए दे तोर सारा आगे, अब ए तोर सारा ला ए भेड़ी वाले हा नंगत मारत रहिस हे। अरे ए दिलीप। ओए। अरे अच्छा होगे रे, मोर सारा टूरा मंदहा मोर घर तक पहुंच गे। अगर कोई आधा बीच में संभले रहतिस ना, हाँ। अरे एकर गोड़ हाथ ला टोर के बइसारे रहतिस। काबर का? अरे मैं तो सोचे रहेंव यार, ये भेड़ी वाले के बाई ला कोई दूसरा लड़का लाय होही का करके, लेकिन कोई दूसरा लड़का नइ लाने भैया। अरे मोर सारा टूरा मंदहा लाय हे रे। इही मंदहा ले एक से एक बाई मिल जाथे। अरे मैं बताऊं का यार, अरे एकर नाम लेके मैं हलकान हों यार। ते एक काम कर, ते जा तत्काल पटेल अउ दू चार झन पंच मन ला बला के ला। अउ ओमन जइसे भी करही फैसला, मोर डहर ले सर्वमान्य रही मोर भाई। अइसे? हाँ। ठीक हे, मैं पंच अउ पटेल ला बुला के लात हूँ। तुरंत बुला के ला। हाँ। ए बाबा पटेल। अरे कोन आस जी? मैं दिलीप हरों, दिलीप। अच्छा, सुना दिलीप। सरपंच भैया बुलात हे गा। कोन हा बलात हे? सरपंच। सरपंच हा? हव। अच्छा, काबर बलात हे जी? उकर घर तीन ठन टोनही निंगे हे। अरे, टोनही निंगे हे? हव। त ओला कइसे करना हे? भितराना हे कि निंगाना हे रे? यही। भितराना अउ निंगाना हे एकेच हे, ओला निकालना हे बाबा। अच्छा, निकालना हे का? हव। त मोला आए लगही? हव। हाँ, चल ले आवत हों। ले जल्दी आना। हव। ए घना भैया, हवस का जी? काय जी? सरपंच भैया बुलात हे ना। हाँ, ले आत हों जी। ले जल्दी आ भैया ना। हव, हव। हव। ए भैया। हाँ दिलीप। पंच अउ पटेल आवत हे। अरे, त थोड़ा जल्दी नइ बला रतेस गा? जल्दी बुलाय हों। अरे, ते जानत हस ना, एक तो आज हमर गांव मड़ई के बासी तिहार हे। हव। अउ बासी तिहार के दिन हमर घर अउ पटेल घर एक से एक अवइया जवइया। हव। अरे, टाइम वइसने मत हो जाय कथों मोर भाई। नइ होय, आथे ना गा। एक तो ये भेड़ी वाले रात भर परेशान हे बेचारा। हव। बाबा जी, ओहो। कितना डेरा हे तुंहर? ओ, चार पाँच, चार पाँच, चार पाँच। चार पाँच डेरा हे? चार पाँच, चार पाँच। चार पाँच डेरा हे ना? ओ बाबा जी, हाँ। आपका बाई गुम हो गया है तो कौन खाना बनाती है? हाँ, ओ वाइचर, हमार वाइचर, वाइचर। वाइचर, चरवाहा। ओ वाइचर, वाइचर। हाँ। अरे देख यार, पटेल आवत हे, नइ आवत हे ते। अरे बड़ा बहू हा सुस्ताहा टाइप के हे। हाँ। अरे जय राम सरपंच, जय राम जी। अरे जय राम भैया, जय राम, जय राम। जय राम। राम, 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 राम। लाटे पट। चिकन में सही बात। सही बात हरे ना? सही बात हे मोर भाई। हाँ, हाँ। लइका मन ला घर से मार पीट के निकाल दिस। घर में रिहिस रुपया पइसा गहना गुरिया सब्बो ल अपन भाई अउ बहिनी ल दे दिस। अच्छा। अरे मोर घर ला पूरा पूरा बर्बाद करके रख दिस भाई। अरे हव जी। अरे मैं तोला काला बतावं, खैर मोर घर ला बिगाड़िस तो बिगाड़िस। हाँ। अरे दूसरा घर ला घला बिगाड़ के रख दिस। अउ काकर घर ला बिगाड़ दिस जी? अरे उकर मन कर रिहिस रुपया पइसा, पीना खाना हे, ऐश आराम करना हे। अरे उही नशा नशा हालत में मेरे भाई, अरे ये भेड़ी वाले ओकर बाई ल धर के ले आहे। अरे देवा, अरे देवा। बहुत परेशानी में हूँ जी। रात भर नी सोए बेचारा। ला देव ना बे। हाँ। विचित्र हे। हमी मन ला ला देव कथे हो। ला देव ना बे। अरे चुपचाप रह बाबा जी। अरे मत रो बाबा जी, मिलेगा बाई तुम्हारा। गाड़ा बाड़ा में, हड़ा बाड़ा, हड़ा बाड़ा। चरवाहा। एक बार रोए चालू कर दिस। अरे बलार दिलीप। ये चरवाहा। हाय देवा। ये तोर मालिक ला बंद करवा, चुप करा। गड़बा का ढिगड़ बाहर हुआ। ओ, ना रो मालक, ना रो। गाड़ा बाड़ा में, हाड़ा बाड़ा, हाड़ा बाड़ा में, गाड़ा बाड़ा। ना रो मालक, ना रो। चुप ना बे। बड़ा विचित्र रोवइया हरे अहू मन जी। बड़ा विचित्र नहीं, अति विचित्र। त मैं का कहत रहे हूँ, हाँ। सबसे पहले इकरे मन के फैसला कर दे रहतेन का। अच्छा, भेड़ी वाले मन के? हाँ, काबर? ये हर छोटे से बच्चा हे कथे, ये अपन बाई लेके जाथे अउ एकर बाई चल देथे, तो एकर भविष्य बन जही अउ ये मोर सारा टूरा मंदहा घला भविष्य बन जही। त इकरे फैसला ल पहिली कर देथन। इकरे फैसला ल पहिली करथन, ते एक काम कर, पूछ के देख भला, तोर बाई मिलही त लेगबे नहीं जी भेड़ी वाले कहिके। ए भेड़ी वाले बाबा। हाँ, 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 हाँ। तोर बाई ह मिलही त लेगबे नहीं? क्या तुम लेके जाओगे क्या? ये? हाँ। ये कैसे उटपुटांग बोलथे भाई? पागल हे यार। बहुत उटपुटांग तुम अब लोग बोल रहे हैं। हाँ। अरे त वो सही सही बोलत हे। तोर बाई मिलही त लेगबे का कहत हे? तो हम तो बोल रहे क्या ये लेके जाएगा? त तोर बाई ल मैं कइसे लेगहूँ पागल? बात करता है। हाँ। हमारे भाई को हम लेके जाने। हाँ, तिहीच लेगबे बाबा, वइसने कहत हे। तोर बाई मिलही त लेगबे का कहत हे वो? हम क्या बोल रहे थे? लेके जाऊंगे ना। वाह, मोला लेगबे का अइसे कथे? ठीक है बाबा जी, लेके जाओगे तो बैठो आप, मैं आपके बाई को निकाल रहा हूँ। हाँ, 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 हाँ। बने ढंग से चीन्हना। हाँ, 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 चुनूंगा, चुनूंगा। वाह, चीन्हना कथों, चुनूंगा, चुनूंगा कथे। और मेरे को एक मेंढी पिला देना। हाँ, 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 देता बेटा। ठीक है बाबा जी, बैठो, मैं निकाल रहा हूँ। चल तो वो, तेहा हरस का वो। हाँ। ये भेड़ी वाले ल का होगे भाई? हाँ। एला का उल्टी टट्टी होथे का भाई? हाँ। ओ बा! ओ! वो कट कट ले मोटी। त का मोटी मइनसे मोटी नहीं रही। यानो, यानो, यानो। दूसरा लानो। यानो, यानो। दूसरा लानो। मतलब नो हे। यानो, यानो। मर गे दादा। यानो, यानो, दूसरा लानो, नो हे कथे। ठीक है बाबा जी, मैं दूसरा लानत हूँ। चल तो वो, ते हरस का वो। ये छत्तीसगढ़ी नहीं हो। छत्तीसगढ़ी ने? हाँ। त तोला कैसन चाहिए? ओ भैया, राजस्थानी, राजस्थानी। राजस्थानी? हाँ। त मैं तो राजस्थानी मन ला पहचाने नहीं हों। एक आध ठन चिन्हा बताओ। हाँ, ओ भैया। ओ। एंड्रा पो, एंड्रा पो, एंड्रा पो, एंड्रा पो, पो, पो। एंड्रा पो, एंड्रा पो, एंड्रा पो, एंड्रा पो, पो, पो। मतलब का हुई भाई? हाँ, मतलब गोधना वाली। हाँ, गोधना वाली, गोधना वाली। ठीक है बाबा जी, मैं गोधना वाली निकाल रहा हूँ। चल तो वो, ते हरस का वो, पो, पो, पो। चिपो, चिपो। हो मालकिन, मालक को छोड़कर किधर गई हो? तारे मारे कितने? तारे मारे कर, पकड़, पकड़, पकड़। यही, ते हा तोर बाई ला काबर ढकेलत हस? कहाँ ढकेलत हों, पेलत हों बे। हो मालकिन, ननकुस बालक को कौन दूध पिलायो? वो मेडिसिन पिलायो। वो मेडिसिन दूध पिलावा, तुम क्या को का? ए, ते हा तोर बाई ला काबर मारत हस? कहाँ मारत हों बे? पीटत हों, पीटत हों। हो मालकिन, मालक को 8 दिन तक के छोड़ कर गयो। मालक का दिल धक धक कर रह्यो। ओ, पीरू दे, पीरू। पीरू दे, पीरू। ये वो मालकिन, ये वो मालकिन, तोला कइसे लगत हे? कइसे बताओं मालक, मालकिन ल बहिर लगत हे। साले ऐसा में खाना नहीं देगा बे। हाँ। ए, 150 लेके जा। हाँ। साले ए वो मालकिन, ए वो मालकिन। अरे छोरा। मालक पीटा चल चल मारिस का? ओ। हट बा। ओ भैया, ओ। वो हमारे भाई को लाया लड़का कौन है? बाबा जी, 5 मिनट बैठो, फिर उस लड़के को दिखा रहा हूँ। 5 मिनट, फिर 10 मिनट बोलो। बाबा जी, एक एक करके निर्णय करना पड़ता है। वो हमको पहले दिखाओ। दिखाएंगे, लेकिन बैठो 5 मिनट तभी तो। ए भैया। हाँ दिलीप। अब काकर फैसला पहिली करबो? सबसे पहले हमर सारी टूरी के करना है। ऐसे? एक काम कर, ओला तुरंत निकाले पास। ठीक है। ए समधीन। आई काय समधी? मैं तेरे लिए 13 अंडा उसन दिया हूँ और फोकला को निस दिया हूँ। जैसे तुम्हें खाना है, चार फांकी काट के खाओ या दो फांकी काट के खाओ, सरपंच भैया है, एक एक करके देंगे। गुड्डू के मौसी आहे, पलना झुलाए। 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 अब ये टूरी, ये बता, मैं ह यात्रा गे रहेंव, त मोर गैर हाजिरी में अउ कब आ रहे ते हवो? ये पहली बार आवा तो। पहली बार आ? एको घांव नी आवा। देख, झूठ भर मत बोलना, साफ साफ बता। अरे यार, अरे, त तोर दीदी तो कहत रहिसे, दोनों भाई बहिनी आ रहिन हे अउ हमर घर ले जतिक भी रुपया पइसा गहना गुरिया रहिसे, सब ल गठरी मुठरी म बांधिन अउ गिन हे अउ लइका मन ला मार के निकाल देबे दीदी कहिके, उही मन बताइन हे कहत रहिसे। ये दीदी उसने कहत रहे? त? ये लफारी के बात ला पतिया के जा तो, अब तो आए नहीं है ना, कहीं के है नहीं है ना, जाना नहीं, गाँव की ईमान। ए समधीन, अगर लेगे होबे, ते सही सही बता, झूठ भर मत बोलबो। ये हम कभू सच नहीं बोलन, ते का झूठ ला बोलबो ते? कभू सच नहीं बोले ते का? तोला तो समधी, ये का सच होही? त का दारू भट्टी जवई हे? अरे ये दिलीप, ओए। अरे अइसन में नहीं बता रहे। हाँ। ते एक काम कर, ये बहिरी डहन के दरवाजा लगा। हाँ। अंदर में ढूंसथन एला। ठीक है, भेड़ी वाले ल घलो अंदर कर देंव का? अब भेड़ी वाले घलो अंदर कर। ठीक है। त कस वो, वास्तविक में ते नी आ रहेस, नी लेगेस वो? अरे लेगे, ते बता दे, ते भाटो। देख, मैं तोला अभी भी पूछत हूँ, साफ साफ बता दे। बता दे, ते घलो त लेगते ते बताते। एकर मतलब ते लेगेच नहीं। हम तो जानबे नहीं करे, कैसे समधी? आबेच नहीं करे। नहीं, आ ना मा। लेगबेच नहीं करेस ना? नहीं लेगे, हाँ। अरे ते काला नहीं लेगबे रे मोटी। अरे ये काय वो? ए, तुहर गले भर कान तब ले जा रे, चालू गे भाटो। अच्छा होथे, इही हरे तुहर गलती के परिणाम। भैया, भैया के चाल हरे। अरे भैया जा कुआं म कूद के मर जाबे कही त मर जाबे का? नहीं भाटो, गलती हो गे भाटो। गलती हो गे भाटो। अरे मोटियारी लड़की के चुंदी मुड़ी झरत हे, अच्छा लगत हे। बढ़िया नाम कमात हो, बढ़िया हे। साफा ल धर के भगा गे भैया, चाल ला बता दी तो, ये रात दिन हो गया। धर के भगा गे। अभी तो निराकरण होय नहीं हे। वो भेड़ी वाले करा जाके बैठ। चलो करा बैठ। हाँ, ना रे, ना रे, हो गया, हो गया, हो गया। उठे, उठे। अरे निकाल रो मन धर रे। हाँ, ए समधी महाराज। बोले जी। चलो उठो। अरे यार समधी। ओए। ते हरस समधी। हाँ। आज मैं ज्यादा पी डरे हँव समधी। अरे। डेली पियाई चलत हे ना। त डेली पियइया ला उतारा के जरूरत पड़थे ना। समधी। ओए। रखे उतारा जी? त का छट्ठी म नी रखबो जी? अरे यार समधी, थोड़ा लिट्टी पैक बनाओ। त ते अइसे कर, ते डिस्पोजल ला धर, ए सरपंच भैया ह दारू ल ढारत जही, मैं ह पानी ल ढारत जहूं, अउ ए भेड़ी वाले तोला चखना देत जही। पाँव परत हँव भाटो। हाँ, खुशी रह, खुशी रह। ये बता, कतिकन लगही उतारा रे? समधी, मजाक करत रहेंव भाटो। हैं? मजाक करत रहेंव। अरे का मजाक करबे रे बाबू, आज बासी तिहार, एक से एक व्यवस्था हे। तोला जो खाना हे, जो पीना हे, बोल। त रखे हस भाटो? त का नी रखबो रे? अरे यार भाटो, तोरे असन हों ना भाटो। तोला सब चीज खाए बर मिलही, पिए बर मिलही, लेकिन ये बता बाबू, मैं यात्रा गे रहेंव, त मोर गैर हाजिरी में ते कब आ रहेस रे? कोन मोला कहे भाटो? हाँ। मैं हा नी आँव भाटो। अरे त तोर दीदी तो कहत रिहिस रे। मोला रिहिस कहिके? त? ओकर दिमाग खराब हे का, मैं आए नहीं हों। अरे जतिक भी रिहिस रुपया पैसा गहना गुरिया सब पोल गठरी मोटरी बांधिन हे अउ गीन हे अउ लइका मन ला घर ले मार पीट के निकाल देबे दीदी कहिके उहे मन बताइस कहत रहय। मैं एकर बारे में नी जानों भाटो। एकर बारे से जानबे नहीं एकर बारे में कुछ नहीं जानों मैं। ते हा लेगे होबे, ते सही सही बता, नी तोला इतना पिटई पिटबो बतात हन। देख समधी, बिना मतलब के नी मार सकस। का सबूत हे ते मारबे मोला? तोला सबूत चाहिए ना? सबूत चाहिए। ए मुंडी, ते हा वतिक जान ते आए रहे, ते मुड़ ला नी ढाकत रहे, अभी काबर ढाकत रहे? वाह, तहूँ आ हस बहिनी? हाँ भैया। कब के आ हस वो? ए, तोले आगू आँव। ए तन के खबर ल त नी बता हस। काला नी बताबे, धका धक भका भक चलत हे। पूरा बात ला बता दे। ते हा लेगे भाई, हम धका धक खात हन दाई। भकली, मैं तोर बर राखे रहेंव। त ते हा तोर बहिनी ल काबर धकियात हस? देख समधी, मैं पूछेंव न त बताइस। हाँ। लेगे हों कथे। हाँ वो। लेगे हों कथे। साफा ल धर के भागे रिहिस हे, आठ दिन होय आए ते नखरा लगात तेला। एकर मतलब ते नी लेगे हस? नहीं लेगों भाई। अरे मैं साफ साफ बता दे केहेंव ना। भगवान कसम खात हों नी लेगों। अब्बड़ झूठ बोलथस रे, ते लेगबे नी करे। नहीं लेगों भाटो। नी लेगबे रे, नमस्कार। आय? रहना ता, मैं मैं हा तो ए घर के चौकीदार हूँ रे। का समझथस ते हरे? आय? भगा जाहूं कहिके सोचत होबे। अरे वो पार अउ खड़े हे सब, वो पार देखत हस। इतना गलती हो गे भाटो। गलती हो गे भाटो। अरे ओतिक जा ले तो। अरे नमक हराम, तोर जइसे मामा ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। गलती हो गे भाटो। गलती हो गे भाटो। अरे भांची भचरा गंगा गोदावरी एक देवता के समान होथे। नहीं समझ सके भाटो। जेकर चरण धो के पानी पिए से कई कुल के पाप करत हे, वह तर जथे कथे। लेकिन तोर जइसे मामा ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। गलती हो गे भाटो। गलती हो गे भाटो। अरे मैं तोला का माफी करूं? अरे माफी मांगना हे तो ये चार समाज गंगा, दाई दीदी भाई आ हे अउ साथ में लइका मन हे। अगर एमन माफी करत हे तो मोरो तरफ से माफी दे बर कोई देरी नहीं। ता तोर भाटो घर ला बिगाड़े ते बिगाड़ेस, ता ए भेड़ी वाले तोर का बिगाड़िस? का बिगाड़िस? लहस बे। हाँ? ये है बाबा जी, यही लड़का है। कब से चोरी करता बे? ये एकरे बाई है। नहीं, ये गांव वाला का बाई है। कब से चोरी करता बे? शाम को ना है कर बाई। शाम के आए, शाम के आला है। हाँ? कहाँ पाए रे? कहाँ पाए बे? शाम के आए कर बाई है। 8 दिन हो गए भाई हमारे अरे 8 दिन हो गए, कहाँ था? 1 दिन होय भाई। बाऊ, के दिन हो गए भेड़ी वाले के बाई ला है? आय, आय, 8 दिन हो गए नाने ते। ए साले हाउ। 1 दिन। ओ भैया। ओ। इसको मारो मत, मर जाएगा साला। मरन दे, हमला का करना? बदनाम हमारा हो जाएगा, छत्तीसगढ़ में आना बंद हो जाएगा। ऐसे लोगों का निर्णय होता है। निर्णय कर दें क्या? कहाँ होथे? हमारा राजस्थान में होता है। होता है। कर दें क्या निर्णय? करही का निर्णय? कर दो बाबा जी, कर दो। कर दो बाबा जी, कर दो। करने को बोल रहा है। हाँ, हाँ। ओ भैया सरपंच। हाँ। ये हमारे बाई को 8 दिन तक के रखा था। रखा था ना। एकर बाई ला मोला 4 दिन में दे दे हो। अरे, का? बइला भैंसा हे, अलटी पलटी करबे। तो वैसा गलती के, वैसा गलती के। अरे, गलती के कुछ समाधान है ना जी। सजा दे। सजा दे बोला। ऐसी बात, ऐसा काम करोगे क्या बे? नहीं करूंगा बाबा जी। हमारा दो दो मेंढी खाया है। वो दे, मेंढी भी खाए कथे। एक ठक खाओ मेंढी। अरे, कोन कोन खाओ रे? कोन कोन खाओ? संतु सन खान। कहाँ है संतु रे? भगा गे हो। भगा गे वाले। वो हमारे डेरा में रहता सरपंच, इसका जान नहीं बचता। सुनत हस? हाँ, भाटो। उसको समझा देना ढंग से। हाँ। हम इतना खतरनाक है, इतना खतरनाक। हाँ जी। हम खुद नहीं जानते। नहीं, दिखत भी हो ना, बहुत खतरनाक दिखत। ठीक है भैया, हमारा बाई को दिला दिया, धन्यवाद। हाँ। जा रहा डेरा को। ले जा भैया, कभी घूमत घामत आ जाबे ना, बिल्कुल चाय पियाना। देखेस रे? हैं? हाँ भाटो। अउ ते हमला माफी मांगथस, हमन का तोला माफी दे सकथन? हैं? अरे साथ में लइका मन हे, अउ ये चार समाज गंगा दाई दीदी भाई बहिनी मन हे, ये मन ला माफी मांग। अगर माफी करत हे तो मोरो डहर ले माफी दे बर कोई देरी नहीं हे। का होइस भाटो? आज मोर से बहुत बड़ गलती हो गे भाटो। ये गलती के सजा तो मोला मिल गे भाटो। भांचा। हाँ मामा। मोला एक घाव माफ कर दे भांचा, मोर से बहुत बड़ भूल हो गे भांचा। माफी हे मामा। माफ कर दे भांची। ले मामा, गलती बड़े बड़े से हो जाथे गा, माफी हे मामा। अरे कहाँ वो? अउ तोर कइसे करे के विचार हे भाई, वइसे तो मोला रखे के विचार नहीं हे। ते जइसे आहस ना, वइसने टाइप के जा सकथस भाई। बाबू के भैया, ये घर ला छोड़ के मैं कहाँ जाहूँ बाबू? अरे कहाँ जाबे तेला मैं का बता सकथों, ते कहीं भी जा सकथस। ए बाबू के भैया, ये घर ले मैं मरे निकलूँ, मैं जिंदा नहीं निकलूँ बाबू। अरे उही ला तो नहीं सोचेस कि मैं ये काम करत हों ते गलत करत हों या सही करत हों करके। अगर सोच विचार के करे रहतेस तो आज ये दिन तोला देखे बर नहीं मिलतिस। भैया। पार्वती, अरे इही ला तो कथे वो, अरे शब्द संभाल के बोलिए, शब्द के हाथ न पाँव, एक शब्द औषधि करे कि एक शब्द करे घाव। अरे ते तो लइका मन के दिल में जीवन भर के लिए घाव करके रख देस। जीवन भर वो घाव नहीं मिट सके। अउ ते कथस कि माफी कर दे करके। अरे मैं तोला का माफी दे सकथों? ये चार समाज दाई दीदी भाई बहिनी हे, मोला माफी मांग ले। अउ ये साथ में लइका मन हे, ये लइका मन माफी करत हे अउ ये घर में तोला रहे बर जगह देत हे, तो मोला कोई इनकार नहीं हे। का बाबू के भैया, सुनत हव बहिनी हो, आज मैं मोर भाई अउ बहिनी के बात ला मान के मोर संग के लइका के मार के घर ले निकाल दे बहिनी हो। मोर से गलती होगे, अपन बहिनी समझ के मोर गलती ला माफी कर दे यार। ममता। हाँ माँ। किशन। हाँ माँ। देख बेटा, तोर ही मामा के गीता माई तुम्हारा मार पीट के घर ले निकाल दे रे लइका हो। मोर से गलती होगे बेटा, एक बार मोला माफी कर दे किशन। माँ, तोर जगह हमर पाँव में नहीं हे माँ, हमर दिल में हे माँ। हाँ, किशन। माँ, आज के बाद सौतेला तो नहीं मानस ना माँ? नहीं बेटा, मैं तो तुम्हाला अपन कोख से जन्म दे हँव, वइसे मया प्यार करहूँ बेटा। हाँ, अउ संगवारी हो, ये तो होइस हमर मन के दूसरा प्रसंग, आप मन ला देखाएन सौतेली माँ के।